करिले पूजा लेके पीतल के थारी अछत चनन रोटिया बाटी देखी डीजे पर कमराही लावे लागी देखी डीजे पर कमराही लावे लागी पूजा करेली पूजा करेली पूजा करेली ललकी फरक वाली पूजा करेली ललकी फरक वाली पूजा करेली ललकी फरक वाली डीजे अमित तिवारी डीजे अमित तिवारी डीजे अमित तिवारी नैना रिकॉर्डिंग स्टूडियो ओठवा में लाली जबला गा के सजली भैया के साली जब बने डालो में आवेली ओठवा में लाली जबला गा के सजली भैया के साली जब बने देखी लाइकन के झुंड में जाके नाचे लागी देखी लाइकन के झुंड में जाके नाचे लागी पूजा करेली पूजा करेली पूजा करेली ललकी फरक वाली पूजा करेली ललकी फरक वाली पूजा करेली ललकी फरक वाली डीजे अमित तिवारी डीजे अमित तिवारी डीजे अमित तिवारी अपहर हाथवा में थाली लेके आरती जब उतारेली माने ही माने यरवा मानौती मांगेली हाथवा में थाली लेके आरती जब उतारेली माने ही माने यरवा मानौती मांगेली मांझी सुमित कुनाल जब जावे ताली मांझी कुनाल सुमित जब जावे ताली पूजा करेली पूजा करेली पूजा करेली ललकी फरक वाली पूजा करेली ललकी फरक वाली पूजा करेली ललकी फरक वाली करिले पूजा लेके पीतल के थारी अछत चनन रोटिया बाटी देखी डीजे पर कमराही लावे लागी देखी डीजे पर कमराही लावे लागी पूजा करेली पूजा करेली पूजा करेली ललकी फरक वाली पूजा करेली ललकी फरक वाली पूजा करेली ललकी फरक वाली नैना रिकॉर्डिंग स्टूडियो जहानाबाद।